यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। साल भप बाहर से घर बातू आइल जाए खातिर राजा काहे जीत तू कइल। छठी मैया के दर्शन कई के जा ऐसे न राजा मुँह मोड़ी के जा। अइल त कुछ दिन रह के जा छठी माई के पूजा कई के जा। अइल त कुछ दिन रह के जा छठी माई के दर्शन कई के जा। कठिन परब सुना छठी माई के साथ दे देती राजा यही बेरी रह के। कठिन परब सुना छठी माई के साथ दे देती राजा यही बेरी रह के। जई रुआ मानी ऐसे न सताई जाई के घाट बनाई जा पोखर के साफ कोई आई जा। अइल त कुछ दिन रह के जा छठी माई के पूजा कई के जा। अइल त कुछ दिन रह के जा छठी माई के दर्शन कई के जा। किशोर अमित करेला पूजा के तैयारी देखी रउआ देखी रउ रे हई भैयारी। बबलू छोटू करेला पूजा के तैयारी देखी रउआ देखी रउ रे हई भैयारी। निराला गाए डीजे वाला बजाए जल्दी से बाजार ले जाई जा जाके सामान ले आई जा। अइल त कुछ दिन रह के जा छठी माई के पूजा कई के जा। अइल त कुछ दिन रह के जा छठी माई के दर्शन कई के जा। साल भप बाहर से घर बातू आइल जाए खातिर राजा काहे जीत तू कइल। छठी मैया के दर्शन कई के जा ऐसे न राजा मुँह मोड़ी के जा। अइल त कुछ दिन रह के जा छठी माई के पूजा कई के जा। अइल त कुछ दिन रह के जा छठी माई के दर्शन कई के जा। रिकॉर्डिंग बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45 722।